चले आहा। चले आहा। अजी जय जननी ज्वालामुखी। अउ सकल हर भूमि लज्जा मेरी राखियो माता। भरे सभा दरबार। अजी भरे सभा दरबार शारदा। कि पहले तुझे मनाऊं मैं। आके कंठ में विराजो मैया। राग छत्तीस गाऊं मैं। चले हाँ, हाँ। चले आ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शंकर भगवान की जय, कार्तिक महाराज की जय, चंडी मैया की जय, चिरई माता की जय। प्रेम से बोला गाँव के शीतला मैया की जय हो। बोले बजरंग बली की जय। बोलो शंकर भगवान की जय। बोलो दुर्गा मैया की जय। बोलो काली मैया की जय। बोलो सरस्वती मैया की जय। बोलो लक्ष्मी मैया की जय। बोलो अपन अपन घरवाली की। बोलो अपन अपन डौकी की। ये का उल्टा पुल्टा बोलत हस यार? कइसे होगे रे आनंद? कइसे होगे रे कथे? सुसुता कथस का रे? सुते रहे हँव, उठे। चुप! ते अभी काकर जय बोलस, सीधा सीधा बता तो। हैं? ते अभी काकर जय बोलस यार? बजरंग बली जय बोला। अरे पागल, बजरंग बली जय बोलस तो मोर ठीक हे मोर भाई, लेकिन ओकर बाद काकर जय बोलस? शंकर भगवान के जय बोला। हाँ, शंकर भगवान के जय बोलस, ओ ठीक हे मोर भाई, लेकिन ओकर बाद? अपन अपन डौकी जय बोला। चुप! ए भाई घनश्याम, अरे मैं जगह जगह घुमाओ, जगह जगह फिरो, देवी दर्शन करो, ओकर जयकारा सुनाओ। काकर सुनाओ जानथस? काकर सुनाओ? दुर्गा माता, काली माता, लक्ष्मी माता, सरस्वती माता, तो सुग्घर मोर गाँव के शीतला माता मोर भाई। लेकिन आज पहली बार तोर मुँह ले अपन अपन घरवाली के जयकारा सुनाओ रे। ए जयकारा ते कहाँ सीखेस? मैं काय कहा तेला समझ नहीं पाए आनंद भैया। अच्छा, मतलब कहना का चाहथस यार? वो दुकालू वाला गाना सुने हस? एक झापड़ तो निकाल के नीचे समझ में आ जाही। मोला एक बात बता रे, ज्यादा आके यहाँ का हमर दोनों झन भाई के बीच में घंटी बजा। छत्तीसगढ़ के सबसे भजन सम्राट। अच्छा, मतलब जस गीत गायक। वो जस गीत गायक। अच्छा, का होगे रे? वो काय कथे जानथस? का कथे मोर भाई? का तोला मनाओ दाई, का तोला मनाओ। एक नंबर, शाबाश मेरे भाई। का तोला मनाओ दाई समझ नइ आवे। का तोला मनाओ दाई समझ नइ आवे। तिही मोरे बाई बने, तिही मोरे सारी, ओ दाई, तिही मोरे सारी। तोर दादा पुरखा कभू गाना ल गाय रे पागल? गाना गाय नहीं आते, मत गाय कर। ये गाना ल इसने नहीं गाय यार। ये गाना ल कैसे कथे जानथस? हाँ। ध्यान से सुन। हाँ। ये गाना ल ऐसे गाना है। हाँ। तही मोरे भाई बने, तही मोरे बहनी, ओ दाई, तही मोरे बहनी। अरे कलबेलवा ल देखत हो? अपन बाई अउ सारी ला सोरिया। का तो सारी सोरिया बर आस इहाँ? मोर कहे के मतलब ला अभी भी नहीं समझ पाए ना। ए भाई घनश्याम। अरे मतलब ते कहना का चाहथस यार? बात ला जलेबी कस गोल गोल झन घुमा, का बात है तेला सीधा सीधा साफ साफ बता। ये मन बैठे ते मन कोन ए जानथस? अंधियार में कहीं छनी दिखा त काला देख। इही मन तो दुर्गा ए, इही मन तो काली ए, इही मन तो सरस्वती ए, इही मन तो लक्ष्मी ए। अच्छा, मतलब तोर के एक मतलब अब मैं समझ गया मोर भाई, मतलब मानबे ता। मानबे ता। सही बात है। घर के पैसा ल बचाथे ना, हाँ। ते मन लक्ष्मी के समान। लक्ष्मी के समान है यार। घर के लइका मन ला पढ़ाथे ना, पढ़ाथे। ते मन सरस्वती के समान। सरस्वती के समान है जी। जब तोला खाना देथे ना, हाँ। ओतका जाने मन माँ के समान। माँ के समान है भाई। इकर अलग-अलग घंटे में अलग-अलग रूप है। सही बात है यार। साले दिन भर डौकी के समान नहीं हो। तोर घोनघोटहा घोनघोटहा चिरहा चिरहा चड्डी ल कांचे बर। साले कुछ भी बोलता है यार। ए आनंद भैया। काय भाई घनश्याम? घर में नारी के सम्मान होथे ना। अच्छा। उहाँ देवता निवास करथे कथे गा। सही बात कहे यार। ओ पाय के सर्वप्रथम में नारी मन के जय बोला होना। नारी मन के जय बोला मोर भाई। नारी शक्ति महान है। महान है यार। नारी मन कोन है? माँ के समान है मोर भाई। भाई दीदी बहिनी बैठे ते मन कोन है? सब माँ के समान है रे। नान नान लइका मन बैठे ते मन सब माँ के समान है यार। तोर भाई कोन है? माँ के समान। ले तो भला मारे बे। जा साले माम पीबे जा। चुप बे। नहीं ते लगातार बोलत रहे तो माँ, माँ, माँ निकल, माँ। भाई लगा ला माँ कहूँ। कार बिहाव करे हो बस रे ते। चुप बे। सही बात लगे भैया, बाई मन भी माँ के समान है। मैं कहूँ नहीं कर अलग-अलग घंटा में अलग-अलग रूप है। रूप है मोर भाई। ओ पाय के सर्वप्रथम नारी मन के जय बोला हूँ भैया। जय बोला यार। तोला एक काम करना भैया, तोला नवरात्रि उपास रहे कोई जरूरत नहीं है। खेच के एक झापड़ दो निकाल हो, सब ठिकाने आ जाई। अगर नवरात्रि के उपास रहे के जरूरत नहीं रहतिस ना, तो कुंवार के महीना में माता दुर्गा माता के मूर्ति की स्थापना नहीं करतिस। ते नवरात्रि रथन मतलब तहूँ। तब ते कैसे भाई, 9 दिन उपास रहता था, कैसे लीडिंग लीडिंग करता था? अरे, 9 दिन उपास रहबे, अउ कुछ खाबे पीबे नहीं, अउ रात दिन साले नाचल लेबे, तैसे लीडिंग लीडिंग करबे। अब 1-1 किलो सेव, 1-1 दर्जन लान लान के तोर दादा भरे। एती उपास है, ठोका हाथ केला लेती, जबरन भरत पेट भरे बर। अरे नवरात्रि उपास, वो चना के झोर ह नहीं बाँचे साले। ये दुनिया में बड़े बड़े भक्त देखे वाला भाई साहब, अरे दुनिया में भक्त है तो भगवान है यार। भक्त है तो भगवान है। साजी। कते भक्त कैसे कथे जानथस? का कथे मोर भाई? मैं मंगल अउ शनिचर के नहीं खाऊं। अरे पागल, मंगल के महावीर बजरंग बली के अउ शनिचर के शनि देव के उपास रथे, त कते कर चलही? आन दिन काबर ढकेलथे वो रे? देवी देवता नहीं माने। ये दुनिया में बड़े बड़े भक्त देखे। बड़े बड़े भक्त हे यार। बड़े भक्त कैसे कैसे जानता है? का कथे यार? मैं है ना, मोर से मांस मछली कुछ नहीं चले। मतलब शुद्ध शाकाहारी। मंद महुआ कुछ नहीं चले। बिल्कुल सादा सरल। मैं शुद्ध शाकाहारी हूँ। हाँ, हाँ। हमें तुँहर घर सगा हे ना? सगा हे। देख ताके साग ला रांधहूँ कथे। हाँ, हाँ। अउ जादा जो जियहू त अंडा बसला खा देथे। अंडा ल तो डोकी दई ह देथे। वहू ला त कुकरी छ देत होही का? वो पाय कथों, ए दुनिया में बड़े बड़े भक्त हे। बड़े बड़े भक्त हे। तोला जादा भक्ति देखाए से कोई मतलब नहीं है आनंद भैया। अच्छा। अगर मोर बात ला मानबे ना, कैसे? ते कस के खा, खा। अउ कस के पी, पी। अउ मरत ले भगवान के पूजा कर। अच्छा, मतलब तोर के मतलब मैं समझ गए रे, मतलब दिल में श्रद्धा होना चाहिए। दिल में श्रद्धा होना चाहिए, मन में विश्वास होना चाहिए यार। भाई घनश्याम, ते सही बात ला कहाथस यार। अरे अगर मानबे ना तो पथरा घलो भगवान हे, अउ नहीं मानबे सोचे पथरा हे मोर भाई। सिरतोन में यार बहुत बुद्धिमान, बहुत चतुर हस यार। अरे तोर जैसे आदमी सन आके मोर दिल गदगद हो गया यार। ऐसे लगता है मैं एक नंबर आदमी के साथ आया यार। मैं तो वो कथों रे। साले एक कन का तारीफ नहीं करबे, अपन आप ला तो चल समझाथे। ए भाई घनश्याम, ओए। हाँ तो मतलब तोर के एक मतलब हे कि हर घर में नारी के सम्मान होना चाहिए। जेन घर में नारी के सम्मान होथे ना, उन घर में देवता निवास करथे कथस, अउ जेन घर में नारी के सम्मान नहीं, वो घर में देवता निवास नहीं करे कथस। भाई घनश्याम, तोर बुद्धिमानी, तोर चतुरतापन ला देख के ना, मोला एक ठन बात पूछे के मन करत यार, मैं पूछूं, जान डारबे रे? जान डारथों भैया। पक्का? हाँ। अच्छा भाई घनश्याम, अगर ते जान डारबे त मोला एक बात बता। हाँ। एक कुंटल देख। हाँ, यहाँ से लेकर मुड़ी ल अइसे घुमा। हाँ। हाँ, ये जतका दिखत हे का हे? ए, चार ठन दिखत हे, कैमरा हे। ओला नहीं कहात हों रे। ए, एती ले, एती ले। अगर रंग धारा ल देखना चाहत हो, तो जय छत्तीसगढ़ हाँ। चैनल को लाइक करे, सब्सक्राइब करे, शेयर करे, चैनल को भोंगरा करे। वाह! का भोंगरा करे रे? हैं? का भोंगरा करे? कैसे कुछ नहीं करते का? चुप रह। भाई घनश्याम। भोंगरा करे का? ये कैमरा नहीं देखना हे तोला। हाँ। ये कैमरा वाला मन हमन ला देखत हे। ऐसे का? ओला नहीं, ये मन ला कहत रे, ये मन काय जानथस? ए मुड़ी मुड़ी दिखत हे मन। अरे मुड़ी मुड़ी नहीं रे, ध्यान से मोर नजर से देख, तोला पता चल जी के मन काय हे। तुमन का हो? बस! अरे तोला पूछों, ये मन ला नहीं पूछों यार। अच्छा, ये मन, हाँ। ये मन का हे भैया? नहीं जानस रे। भाई घनश्याम, हैं? अरे इही मन तो गंगा, गंगा। ये मन गंगा हे? ये मन गंगा हे मोर भाई। वो मन गंगू हे। अरे गंगू नहीं होय, वो मन, वो मन। अबे ते नान नान मन नंगू हे। अरे उसने नहीं हो रे। तोर नजर में जतका दिखत ना, ये मन सब गंगा हे, गंगा। ये मन गंगा हे? हाँ, ये मन गंगा हे। अब ये मेछा वाला मन घला गंगा हे। चुप! पहली बार देखत भाई, मेछा वाला मन घला गंगा हे। एक झापड़ दूं। भाई घनश्याम, ते समझ नहीं पाथस यार। हैं? तोर नजर में जतका दिखत ना, ये मन सब गंगा हे जानथस। ये का गंगा हे? का गंगा हे? भाई घनश्याम, ये समाज रूपी गंगा हे मोर भाई। ये समाज रूपी गंगा हे। ओतका दूर ले आए हन, तब यहाँ के दाई ददा के दर्शन ला पाए हन यार। सही बात हे भैया। भाई घनश्याम, ये जतका समाज रूपी गंगा बैठे ना मोर भाई, हाँ, तोर मुख ला सुघर जोहत हे रे। काबर भैया? अरे, जैसे हमन दोनों भाई सुघर मंच में आए हवन, जैसे भी बनिस, अपन मुखारविंद से टूटी फूटी भाषा में भगवान के भजन ला गा डारे मोर भाई। हाँ। अब तोर मुख से भगवान के भजन ला सुनबो कहिके ना, ये जतका समाज रूपी गंगा बैठे, तोर मुख ला सुघर जोहत हे कथों यार। जोहत हे। हाँ यार। अच्छा, माहौल कुछ सुनाए लगही। अरे, आज देख कातिक पूर्णिमा के महा उत्सव मनाए हे, तिहार मनाइस हे नहीं। तो तोला सुंदर भगवान के भजन, रामायण, रामायण। ऐसे का? लेकिन तोला मोर साथ दे लगही आनंद भैया। अच्छा, मतलब मैं साथ दूं त रामायण सुनाबे? हाँ। ए भाई घनश्याम, ओए। भगवान के भजन सुने बर बड़ा मुश्किल से समय मिलथे रे। एक तो अभी खेती खारी के दिन हे, तो समय नहीं मिले, तो आज ते मोला भगवान के भजन सुनाहूं कहत हस ना, भगवान के भजन सुने बर जे शर्त रखबे, वो शर्त मोला मंजूर हे यार। मंजूर हे ना? मंजूर हे यार। तो एक काम कर आनंद भैया। कैसे करों रे? मस्त दोनों हाथ ला जोड़ ले मोर भाई। हाँ, ले जोड़ डारे। और मस्त भगवान के ध्यान लगाना हे। लगाना हे। माँ शारदा ले मंच में बुलाना हे। बाप रे, माँ सरस्वती ले मंच में बुलाबो। अपन कंठ में विराजमान करना हे। रात भर चिल्लाए बर। ये काम कर आनंद भैया। हाँ, हाँ। मस्त दोनों हाथ ला जोड़ ले मोर भाई। जोड़ डारे हों। और मस्त दोनों हाथ ला ऐसे पसार ले मोर भाई। ऐसा करना बे। ऐसे का? हाँ, चल, चल, ठीक हे। हे माँ शारदा, कहाँ हस दाई? लाइन ला गोल करा दे दाई। साले काली कोरासी मोरी तइसने सोचथस का रे? तान फोकट में पैसा मिलथे दाई। हाँ, ये दादर गांव वाला मन का तोर फोकट के पैसा दी लागत हे। जनरेटर रखे का रे? दू झन जाओ, 500 दुहू, डियोल मार के हो। मैं जाहूं, मरात ले मार पड़ी, मैं बता दूं। अरे पागल, लाइन गोल हो जाई त हमर पैसा नहीं मिले रे। नहीं, अब जोकर निकल के सब पैसा गिनवा दे। हाँ। चल एक काम कर, चल, खुश। मस्त आ जा दाई। आ जा दाई। मस्त ऐसे दोनों गोड़ ला चकरा दे ऐसे। ऐसे चकरा नहीं। माँ कसम, मैं जिंदगी में पहली बार इसने पूजा करइया देखत हूँ, जो वैसना पूजा करके माता सरस्वती बा। ये कौन सा स्टाइल है रे? ये बाबा रामदेव की स्टाइल है। ऐसे कर ना भाई, ऐसे, अरे, ऐसे कर चल। ये ठंडा ल भगाना है ना, सब झन इसने, चलो सब झन करो ऐसे। साले आसाराम के पीला। मैं बाबा रामदेव हूँ, त आसाराम कब ले जेल ले छूट गे रे? ऐसे कर ना रे, ऐसे, ये दे। साले बहिर बैठे असन करथे, ऐसे, ऐसे कर, ये दे, ये दे। हैं, एको कन निकलिस रे। एक झापड़ दूँ साले, कब बहिर बैठे आए हूँ यहाँ। ए, ऐसे कर ले। अउ मोर सन ऐसे कर, अउ मोर सन बोल। टेंगे, टेंगे। ये का टेंगे, टेंगे भाई? साले तोला भगवान के भजन ला सुना के टेंगे, टेंगे। ये चल, चला मोबाइल में टेंगे, टेंगे। एकरा बाटी हो टेंगे, टेंगे जानतो नहीं। ए, ये नान नान लइका मन जानथे ता। ओकर ले मोर नान चक लइका हे ते जानथे। एक दिन उड़ीसा तन ले नाच के आंव। तहन दौड़त दौड़त ही जी मोर करा, मैं से पावत हों। वो कहाँ से टूरा का? टेंगे, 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 टेंगे। ये साले काला टांगो, टांगो कथे रहिसे का? यादे मन ला टांग, टांग के देखत का होगे कि? हाँ? त उही दिन ले जानेंव मैं का ए टांगो, टांगो कथे धुन टेंगे, टेंगे। अरे, तोला टेंगे, टेंगे नहीं कहना है। हैं? भगवान के भजन सुनाना है, भगवान के भजन। भगवान के भजन सुनना है? हाँ। मैं साले टेंगे, टेंगे करेला। चल मस्त दोनों हाथ ला जोड़ ले मोर भाई। जोरदार। अउ मस्त तोला रामायण के भजन सुनात हों। सुना यार। ले सुनबे? हाँ। ले सुन। मोला तोर बर लगे हे पानी राम। मोला तोर बर लगे हे। भैया, जा, जा। तुम्हारे से बहुत सीधे सुना। मोला तोर बर लगे हे पानी राम। मोला तोर बर लगे हे पानी राम। मोला तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर लगे हे ये पागल लगा हो गए। काय पाउडर लगा हस रे बठवा? अरे कैसे नुनछुन नुनछुन लागिस रे? अबे साले, अबे नाचत हों त देख पसीना कैसे निकलत हे। पसीना हे? छी, छी। अरे पसीना ल चाटबे त का नुनछुन नुनछुन नहीं लागी रे? हाँ तो। का गुलाब जामुन का चाशनी समझे? हे! कस रे पागल, मैं तोला भगवान के भजन ला सुनाय के हों कि ददरिया गाना ल गाय के हों रे? भगवान के भजन हे का? इसने भगवान के भजन कोन लिखे यार? एला गोफेलाल गेंदले लिखे। जाओ! हाँ, तक सुनो कि रामायण ला गोस्वामी तुलसीदास लिखे के, एला कथे कर गोफेलाल गेंदले लिख डारिस। का जी भाई घनश्याम, मैं तोला पूछथों रे। अरे आज सुंदर भगवान के भजन सुनी कार्तिक पूर्णिमा के महाउत्सव में कहिके, अउ तोला सुंदर अपन साथ लाने रहेंव। अरे आज मोर नाम ला उजागर करी अउ मैं गर्व से छाती चौड़ा करके ये दादर गांव में रहिहूं कहत रहेंव, मगर तैं खुद तो मार खाबे रे पागल, तो तोर साथ मोला मार खवाबे। विक्रम भाई त नी छोड़े रे आज। साले तोला कुकुर गति मारही, थाना में लेके ठोकही मनमाने। एक बात बताओ। थाना वाला मन ला ठोक दूं। बे, भारी थाना वाला ठोका था। वाह, एक दिन थाना ल ठोक देंव। थाना ल ठोकबे? एक झापड़ दूं। क्या मत कर साले। ज्यादा पी दे रहेंव, थाना के गेटे में झपा। पाक में थाना वाला मन ला ठोक दूं, थाना। ए! मैं एक बात पूछत हों, तोला भगवान के भजन सुनाय के हों, अउ तैं उल्टा पुल्टा भजन लगाथस, खुद तो आज मार खाबे, तोर संग मोला मार खाबे। आज के बाद तोर मोर दोस्ती खतम। खतम। तैं मोर भाई रहेस ना, आज के बाद तोर भाई नहीं कहांव, अउ मैं तोर शकल ला देखना नहीं चाहंव। तैं मोर भाई हस, मैं तोर दाई हों ले। चुप! दाई हो करत हस, अब मैं तोर शकल देखना नहीं चाहंव, मोर नजर के सामने से तैं यहाँ से चल, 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 चल। और हाँ, आज के बाद ये जोन अपन शकल हे ना, भूल के दोबारा मत दिखाबे, समझे? बे, गेट आउट, जा। ये देख कैमरा ल चोराहूं मैं। दिखथे कि नहीं दिखे रे, बिलवा मन के शकल हे। अबे कैसे नानचक दिखथस बे? साले नानचक चोटी मुसवा सन। अरे जा रे साले, तोर सरहा नाचा ल कोन देखही रे? इतना बड़ा मंच बनाए, मर जाके लिख देता मैं गिर गिर। नहीं, नहीं, ना, ए दे 10 रुपया मोर तरफ से। मोला पैसा के जरूरत नहीं बे, समिति वाला मन खुदे बिहना कुन धीरे गिनही, विक्रम भाई मन कहाँ लगे। काकर नाचे लगा हे रे, अतका ठंडा म मरे के लइक लागत दादा। अब मैं का बिगाड़े हूँ? मोला कैसे चाह वाह नहीं दे रे? ले, मैं चाह के काबिल घला के नहीं हूँ। काकर नाचा ए? ए दे, कतका गिलास हे? नी दादा, मैं नी पियंव, लागही लुगही त कइसे करहूं? ठंडा में का ठिकाना हे भैया, हे? तुमन तो उठ उठ के एती एती रेंग दू, हमन कइसे करबो? दे दादा, तुमन हाथ में बने बात लगा तुम्हें। गर्मी रथे त पसीना में बोहा जाथे, एती कर देथन बोही ले बता। काकर नाचा रे छत्तीसगढ़ी डउका नाचा? ए, एम कतका डउका लिखाय रे? कतका डउका लिखाय? एमे छोकरी ओकरी मन नइ हे का रे? अरे, कोई चांस नहीं रे। नाचा पार्टी के नाम हे रामायण के मंत्र रंग, गणेश के गाँव, गणेशिया घर वाला। एम कतका गणेशिया घर वाला लिखाय रे पागल? हमर डौकी दाई के नाम गणेशिया रहिस बे। त ओला मैं का करों बे? त हमन गमला गा नइ कहन, गणेश के ना, सीधा गणेशिया घर वाला। हमर बबा अउ डौकी दाई अब्बड़ खुश हो जाय। त हम तो उसने पढ़न भाई, सा में आग मंत्र सा, रा में आग मंत्र रा, रंग सारा। नाचो रे सारा हो, चाल पी पी देखबो। ओए, सालो रंग सारा लिखाय रे। हैं? अरे पागल, रंग धारा लिखाय। धारा, हाँ। गराम, गराम। तुहर नाचा पार्टी के गराम हे रे? नहीं, कस साले आलू प्याज तौलात हस ते में। त गराम कइसे लिखे? अबे, ग्राम के मतलब गांव, इंग्लिश में विलेज। विलेज। हाँ। उड़िया में तोर डौकी दाई। मैं नइ जानंव दादा, उड़िया में काला कथे तेला। गराम, कनवा, ढेरवा, कनवा, ढेरवा, खेली गांव। अरे पागल, अगर काकरो गांव के नाम ला पढ़े नइ आय ना, तो उल्टा पुल्टा पढ़ के बदनाम मत कर, समझे? वो कनवा खेली लिखाय। का लिखाय? अरे ध्यान से देख, ओनवा रवेली लिखाय, समझे? ओनवा रवेली। मैं खेली साले रा लेकन वो छाए जाए हे वाला फ्लेक्स वाला ल कबे रे धुरिया लिखे ल कबे तो। ए वीडियो ल देखा दूं छाया फ्लेक्स प्रिंटिंग ला। साले हे छापे हे रे घनश्याम बघेल जामली वाली दूसरे गांव खरे। राहुल देखा देबे हे, राजेंद्र देखा देबे तो लगाई देते। विकास खंड छा में छोटा क मात्रा छुछू। का छुछू बे? छुछुक छा। छुरा। मैं बहुत सोचथंव गा, ए साले छुरा नाम कइसे पड़िस होही कथंव। मोला त लागथे एक झन ला छुरी छुरा म पूज दिस होही। एहल पूछबे जाबे त रे ओमकार साल पूछबे त रे कइसे छुरा पड़े ते। अलकरहा ना गए कहीं छुरी छुरा। एकले हंसिया बिंदना डाल दे। जिला करियाबंद। अबे करिया नहीं रे, गरियाबंद। गरियाबंद। हाँ। माकड़ू क्षेत्र। का माकड़ू क्षेत्र बे? बे गरियाबंद आदिवासी क्षेत्र हे। हाँ। तू पाक माकड़ू क्षेत्र कथों। छग, छगन के लइका। अबे, ते काबर वहाँ तोड़ तोड़ के पढ़त हस रे? उसने लिखाय, देख ध्यान से। हैं? उसने नहीं लिखाय, देख क्या लिखाय। शॉर्टकट में 36 गलत कथे करे, छग, छगन के लइका। उसने नहीं कहा रे। हैं? उसने नहीं कहा है। कइसे? छत्तीसगढ़ कथे, छगा, अच्छा। छगा मतलब छत्तीसगढ़। आलू भात अलखा मुनगल चुचर एला कथे बाबू छत्तीसगढ़। समझ गए। मैनेजर गोवर्धन साहू। ए हरे तेली बच्चा, ए तेली बच्चा। तेली मन अब्बड़ कंजूस हे, 10 रुपया मांगबे नहीं, 20 रुपया दे देथे। अब कंजूस हे बे। भुला गे ते दिन दे दिस गा मोला। हाँ, ले। संचालक घनश्याम पटेल। ए लड़का एक नंबर आदमी। वाह, ते नहीं जानत हस, हमर पार्टी में सबसे कमीना आदमी उही हरे, उही हरे। उही हरे। ए, दारी पढ़ो, अध्यक्ष रूपनाथ यादव। एक नंबर यार। साले पढ़े ला आथे त काबर तमाशा लगा। वो टीम में कोन यादव तेला मैं जान डारथों। अगर नहीं जानबे त? जेकर ज्यादा बड़े जन मेछा होही नहीं, वो अच्छा यादव हे। ए, ध्यान से देखो, हमर पेटी बजा तेला, कलबेलवा, बनबिलवा, खसबुसहा। साले तोर कोन रूपनाथ नाव रखिस रे, तोर नाव तो भूतनाथ रखिस। साले अतका अतका नाचा लगा हे, ए इसने बने पाउडर वाउडर चुपर के नहीं आतिस। ऐसे केचकेचा कर वैसे देखा। तुम्हारी यादव मन ला सैलून वैलून नहीं मिले का रे? ऐसे मेछा ला बढ़ाए रथे। कुकरी साग खात होही त मेछा छलीला जात होही। गौ सही तो। ऐसा ऐसा चखला तो हे, त आधा नहीं जाही गा। मैं हमेशा ऐसा नहीं राखों। मोर लइका मन अब्बड़ गारी देथे, "मत रखे कर पापा, एकदम गुंडा सन दिखत" कर। ओकर ले ज्यादा तो मोर बाई गा, ए! ओला समझा दे, तो नाचे वाचे जात हस ना, मेछा मेछा नहीं रखना, मैं बतात हूँ। अबे तभू मत रखबे, मैं बतात हूँ। काबर हो ऐसे कथे, "वाह, अब्बड़ करथे, मत रखे कर।" ये साले मैं मेछा फेछा नहीं राखों, टारे मेछा मेछा ला। लेकिन मेछा रखे से एक ठन अउ फायदा हे, ए दे। रात कन अइसे डोकरी डोकरा अइसे सुते रहिबे नहीं, अइसे मैं बुटुर बुटुर देखत रथों। अब मोर लइका हा, वहू सुते रथे। त लइका मन रात कन टमड़थे अइसे, मोर कर मम्मी सुते हे कि पापा सुते हे। जे दिन मेछा गड़थे ना, त पापा सुते हे कथे। एक दिन ओकर माँ के अइसे टमड़थे, चिक्कन लागथे, त पापा नाचे ल गे हे फटाफट। लइका मन अच्छा जानथे, त मेछा रखे से फायदा हे। अउ का नाम हे रे उपाध्यक्ष राजा कुकुर। अबे, मैं केहों ना, ये गरियाबंद जिला में कोलिहाच कुकुर मन भरे। ओए! साले ध्यान से देखो, कुकुर नहीं होय, राजा ठाकुर लिखा है। अच्छा, गोंड़ ठाकुर। हाँ, जय सेवा। जय सेवा, जय बड़ा देव। हाँ। कब बरहा खवाबे भाई? अबे, हमर में नहीं चले रे। हमरो में नहीं चले, पीथों त खा देथों, भुला जा। एला मत डारबे, काट देबे राजेन। फेर मोला बरहा खाथे कहि दिही। चुप! कस रे पागल, मैं तोला चुपचाप जाए केहेंव कि पचर पचर मारे केहेंव रे? मैं तोर शकल भी देखना पसंद। चल। राख ले राजा। अरे मैं राजा हूँ बे। राख ले जानू। अरे पागल, मैं लड़का हूँ, मैं लड़की नहीं होते, मोला जानू का। बक, बक, साले। जानू मेरे जानेमन। मारहूँ नी, ये मंच ले गिरबे, मुड़ी कान फूटी जाही साले। ए भैया। का रे? ते बचपन के प्यार ला भुला गेस? ते बचपन के प्यार बोल, चाहे कुछ भी बोल, लेकिन मैं तोला अपन साथ नहीं रखों, मतलब नहीं रखों। चल, जा यहाँ से, ते चल। ननपन के प्यार ला भुला गेस? ते कुछ भी बोल यार, मैं तोला नहीं रखों, मतलब नहीं रखों। ए भैया। काय रे? हमन नान नान रहन जी, नान नान, ए दत्ती बड़े, ए दे नान नान, नान नान। एक झापड़ दूँ नी गाल साले, सब होश ठिकाने आ जाही। मोला एक बात बता रे, अरे पागल, बचपन में सबे नानेच नान रथे रे, हमर से बचपन में कोई बड़े एकदम अउ नान नान जी, एकदम नंगरू नंगरू। चुप बे! साला कुछ भी बोल देबे रे। त बचपन में कोन चड्डी पहिरे सीखे? ते बचपन के प्यार ला भुला गेस? माँ कसम, ते प्यार प्यार मत कर, नहीं तो इतना मार मार पड़ही नी, भागे ठा नहीं पाबे। जैसा तेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार तेरा भूल नहीं जाना। जैसा तेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार तेरा भूल नहीं जाना। बाप रे भैया। कस रे पागल, मोला एक बात बता, मोर साथ आए बर अउ मोला छोड़ के ते कहाँ जात रहेस यार? मारबे त नहीं भाग जाऊँ यार, होता नहीं ले बता। त उल्टा पुल्टा भजन लगाबे त मार ला नहीं खाबे? उल्टा पुल्टा भजन के रामायण के बात हे गा। देख भाई घनश्याम, मस्त तोला भगवान के भजन सुनाए केहेंव। अउ ते साले जानो मानो मड़वा नाचे आन के ददरिया गाना लगाथस यार। कैसे? अरे रामायण के बात सुना। अच्छा, ये रामायण के बात हे। हाँ। अगर सचमुच ये रामायण के बात हे, त मोला एक बात बता, रामायण में कतेक दोहा, कतेक चौपाई, कतेक छंद, कतेक सोरठा में अइसने रामायण लिखाय हे यार। ये कते कर के बात हे, तेला जानथस आनंद भैया? कते कर के बात हे जी? ये अरण्य कांड के बात हे। अच्छा, अरण्य कांड के बात हे। अरण्य कांड। अरण्य मतलब रे? अरण्य मतलब जंगल। जंगल मतलब? जंगल मतलब भूतका। अब वो भूतका में कुछ भी हो सकथे, कोई गारंटी नहीं। अच्छा, अउ कांड मतलब भाई? कांड मतलब घटना। घटना यार। अरण्य मतलब जंगल। जंगल। अउ कांड मतलब घटना। घटना बोल भाई। ये वो समय के बात हे आनंद भैया। कते समय के यार? जेन समय राम, लक्ष्मण, सीता ला। सीता ला। 14 साल के बनवास हो गे रहिसे। बनवास हो गे हमर भाई। अरे आगे न आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। आगे न आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। मांझ मझोलन सिया जानकी। ए मैया। मांझ मझोलन सिया जानकी, चित्रकूट पर जाई। राम लक्ष्मण सीता ला 14 साल के बनवास हो गे रहा भैया। बनवास हो गे रहा यार। बेचारा मन जंगल जंगल किंजरत रहा। किंजरत रहा। बेचारा मन जंगल जंगल भटकत रहा। भटकत रहा। बेचारा ऐसी कर हो ये मन जंगल जंगल पेशी रे। ए पेशी नहीं का रे, बनवास। अब वही समय के बात हे आनंद भैया। का बात हे भाई घनश्याम? मस्त तीनों प्राणी पंचवटी में निवास करत रहा। निवास करत रहा यार। ओकर कोन आइस जानथस? कोन आइस रे? सुपनखा रावण के बहिनी। बहिनी। दुष्ट हृदय दारुण जस अहनी। अहनी। पंचवटी सो गई कब। अच्छा। अब देख बिकल भय जुगल कुमारा। कैसे, कैसे, कैसे? वो रावण के बहिनी सुपनखा। अच्छा, सुपनखा। जेकर रेंगे ले देवता मन पल्ला। बाप रे, अतना डरावना दिखे रे। वो रावण के बहिनी सुपनखा। सुपनखा यार। जेकर रेंगे ले देवता मन मुसवा बिलमे। बाप रे, इतना खतरनाक। ओ रावण के बहिनी सुपनखा। सुपनखा। पंचवटी में आइस। पंचवटी में आइस। अउ राम लक्ष्मण ला देखिस। राम लक्ष्मण ला देखिस। अउ बोलिस। ए, का बोलिस भाई? ए दे टूरा मन हे सेटिंग करे के लगी। राम कथा बतात हस, शरम नहीं लागे तोला? मोला एक बात बता, जब राम लक्ष्मण सीता 14 साल के बनवास गिस, ओ समय जंगल में कते कर ले सेटिंग आगे रे? सेटिंग का हे या फेटिंग का हे, मैं नहीं जानों, तुलसीदास ला पूछबे का हे। अरे कथा ल ते बतात हस, कैसे तुलसीदास? मैं अभी के लइका हूँ, तो अभी के हिसाब से बतावत हूँ, मन बारी का था। राम लक्ष्मण देखिस, ओकर मन में काम वासना पैदा हो गे। अच्छा, मतलब सुपनखा के मन में? राम लक्ष्मण सुपनखा ल नहीं देखत रहा। नहीं देखत रहा। ये मन अपन अपन काम में व्यस्त रहा। व्यस्त रहा यार। छोटे भाई लक्ष्मण तुम का करत रहा? का करत रहा रे? जंगल ले नानचक टेवना पत्थर लाने रहा। लाने रहा। अउ एक डिस्पोजल पानी धर रहा। चुप! मोला एक बात बता, जेन समय राम लक्ष्मण सीता ला 14 साल के बनवास होइस, ओ समय कते कर जंगल में डिस्पोजल आ गे बे? लखन सिया राम चंद्र की जय। मोला एक बात बता रे, बने कथा ला बतावत हस, दाई दीदी भाई बहिनी मन मस्त सुंदर लगा के सुनत हे, त साले बीच में जय ल काबर बोलत हस रे? हाँ? जय ल काबर बोलत हस? रामायण वाला मन भुला जाथे, तहन जय बोला दे। एला पब्लिक ला पता नहीं चले, कदे कर भुला गे के। उड़ेला दादर वाला काय कथे, वहू भुला जाथे, दुर्गा मैया की जय। देखत होही रे, ए डलई तान देख डारे नहीं हो, तो बता तो कामता प्रसाद हो। भुला जाथे, तहन दुर्गा मैया की जय। ये सब की स्टाइल हे। ओ दारी डिस्पोजल विस्पोजल नहीं चलत रहा है नहीं चलत रहा यार। नानचक नरियर के खोलटी में पानी लाने रहा। लाने रहा है। अउ मस्त पानी रुतोत रहा है पथरा में। अउ टोली काना निकाले रहा। निकाले रहा। मस्त ढार करत रहा। ढार करत रहा। काबर रे? कदे कदे पूजना। काबर ओ समय लंका में अत्याचार बढ़ गे रहा। अरे पाप बढ़ गे रहा यार। पाप बढ़ गे रहा है। हाँ। बड़े भाई राम तौन का करत रहा है? का करत रहा है? बड़े जान चटारा म बैठे रहा है। बैठे रहा है। वो लिस्ट बनात रहा है। का करे? कदे कदे पहली पूजना है, कदे कदे बाद में पूजना है। काबर ओ समय लंका में अत्याचार बढ़ गे रहा। बढ़ गे रहा जी। इस समय देखिस सुपनखा। अच्छा। इस समय दोनों झन के तीर में जाके, जाके? पंचवटी में ऐसे माया रच दिस भैया। कैसे, कैसे, कैसे? ओम चामुंडा भिक्षाय ओम। सुपनखा अपन रूप ला ऐसा धारण करिस। कैसे? बहुत सुंदर रूप धारण करिस। अउ डायरेक्ट लक्ष्मण कर गिस। गिस। अउ लक्ष्मण कर जा का बोलिस? का बोलिस भाई? मोला डौकी बना लेते। कस रे, मोला एक बात बता, जान न पहचान के उसने जा कैसे डायरेक्ट बोल दी रे? कैसे नहीं बोल दी रे? कैसे बोल दी यार? कैसे नहीं बोल दी? ए, जान न पहचान त कैसे उन्हें डौकी बनाबे कदी? कहते, ओ यार, मोबाइल के जमाना रहिस का, फोन करके आप जानू। ओ दारी मोबाइल फोबाइल के जमाना नहीं रहा है। नहीं रहा। लेटर फेटर के जमाना नहीं रहा है। नहीं रहा है। अब तो नान नान चेपटी चेपटी टूरी मन बड़े बड़े मोबाइल। कहाँ है राधा? नहीं, बर्तन मांजत बाबू मन सुतही तहां लगाहूं। कैसे फुसुर फुसुर ला सुन डारथे रे। हम तो साले रात दिन के नचई में हमर कान मन भैरा हो जाथे। ओ दारी मोबाइल फोबाइल के जमाना नहीं रहा। नहीं रहा यार। अब तो बड़े बड़े मोबाइल निकल गे। मोबाइल निकल गे। साले मोबाइल के मारे कीरा परत हे। पहली सियान मन मोबाइल नहीं रहा त काय करे? काय करे रे? वाह, पहली लेटर फेटर घर नहीं चले। हाँ। पहली मन ला भागना रहा त कैसे करे? कैसे करे? अब तो मोबाइल ले फोन करी, टूरी टूरा फरार। फरार। पहली मन गोदी के तो गोदी तले भगा जाए। ओने तो बाहिर जात हो कहा तो लोटा चलत। लेकिन अब नहीं है जमाना, डिजिटल जमाना है। आजकल मोबाइल के जमाना है। मोबाइल के जमाना है। आजकल के लइका मन व्हाट्सएप चलाथे, व्हाट्सएप चलाथे, फेसबुक चलाथे, तोर जाथे, टेलीग्राम चलाथे, के चलाथे? इंस्टाग्राम चलाथे, दादा चलाथे। अउ बड़े बड़े रील बनाथे। अउ आजकल के लइका मन काय कथे जानथस? काय कथे मोर भाई? दर्द दिल के दर्द ला, दर्द दिल के दर्द ला, तू दर्द साले इंस्टाग्राम के पागल। अरे इंस्टाग्राम के पागल, हरस, हरस, हरस। हव, हरो। इंस्टाग्राम के गाना। मैं इंस्टाग्राम में पकड़ा गे रेहेंव। का इंस्टाग्राम में कैसे पकड़ाबे रे? सब झन दूसर के बइसन पकड़ाथे, त मोरेच बइसन पकड़ा। अबे, तोला शरम घलक नहीं लागे रे नाकटा? इलात कथे रे नाकटा नाचा। शरम नहीं लागे तब तो नाचा देखाला हम कर बैठ के देखत रहते। का हे मोर बाई नवा नवा आय रिहिस जी। हाँ। तीजा चल दिस। तीजा चल दिस जी। वाह, ओकर बर मोबाइल ले दे। 3 साल के बात हे। हाँ। हाँ, रेनो 12 प्रो। 30,000 के मोबाइल ले दे। वही ला धर के वहाँ अपन ये चल दिस मइके गा। हाँ, मइके चल दिस। 30,000 के मोबाइल ला। हाँ जी। हाँ। अउ इंस्टाग्राम के आईडी बना दिस। कोन हरे? वो हमर बाई हे गा। हाँ। अउ मोला फॉलो कर दिस जी। तोला फॉलो कर। हाँ। घर वाला तो फॉलो नहीं करी बे। साले खुश मोला फॉलो कर दिस। हाँ। अउ कमेंट बॉक्स में नहीं, इसने 12 बजे नहीं। हाँ। जोकर निकले के मैसेज करिस मोर करा। हाँ। हाय, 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 हाय। अच्छा, तैं मैसेज ला देखेस? देख डारेंव, मैं खुश हो के मस्त। बाप रे, मस्त कहिके। अच्छा, तहन तैं काय लिखे बे? महूँ लिख देंव, काय, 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 काय। साले ज्यादा तो इंग्लिश, इंग्लिश नहीं आता। अबे, हाय के जगह हेलो लिखथे, नहीं तो तैं साले वो कौआ कस तोला काँ, काँ। मैं सोचेंव एला सेट करना हे कहिके। मैं पूछेंव, "कोन गाँव रथस मैडम?" अइसे कहेंव। मैडम बोल दे। मैडम बोल दे, सम्मानित टाइप के बोल दे। अच्छा, त तोला गारी नहीं दिस रे? नहीं दे। त काय किस रे? पहिली गाँव के नाम नहीं बताइस। हाँ। गरियाबंद। जम जाही रे, मोर गाँव से 25 किलोमीटर में कभू भी जा सकथो रे। हाँ, अच्छा, अच्छा, हाँ। त मैं पूछेंव, "कोन ब्लॉक परथे, गरियाबंद परथे कि राजिम परथे कि फिंगेश्वर परथे?" अइसे कहेंव नहीं। हाँ। हाँ, छुरा अइसे कि। मात्र ओनवा से 8 किलोमीटर। मैं तो रोज भाजी बेचे ल जाथों रे। पर जाही ते का दू जूरी अउ हलाक दे दूँ रे, अइसे कहा। हाँ, घर के खेती तो देबे नहीं साले मरार पीला। तहान मोर दिमाग खराब होइस, ज्यादा जान ले नहीं गोठियाँव, मैं तो रट भाई पट बोलथों, तोर मोबाइल नंबर ला भेज जी, अइसे कहेंव। भेज दिस। भेज दिस। नंबर ला देखे। तुरंत कॉपी करेंव, डायल बुक में पेस्ट करेंव, तुरंत लगाएंव। नंबर ला नहीं देखे रे। नहीं देखेंव, कोन बोलत हस अइसे कहेंव। का बोलिस रे? तोर डौकी बोलत हँव। साले रे आनंद, मैं तो एक पौवा पिए रहेंव, तहू उतर गे। अउ मोला बखानिस हे। कइसे किस रे? तैं नाचा डाल ले तोर पुजवन दूँ। माँ कसम, अतका बड़ देखाय जाथस, किसने करे जाथस किसे? अतका बड़ बाढ़ गेस खेड़हा कस डंग डंग ले रे, लेकिन तोर एको कन दिमाग नहीं रे पागल। कइसे? अरे पागल, अगर देख इंस्टाग्राम के प्रोफाइल में जाथस, ओकर डीपी ला देखथस, डीपी ला देख के जान डारथस क्यों? अरे डीपी में भारी सुंदर फोटो रहा रे। आजकल काकरो फोटो ह चिन्हाय नहीं। कइसे नहीं चिन्हाय बे? आजकल फिल्टर कैमरा के जमाना हे, फिल्टर कैमरा। वो भूतही भूतही टूरी मन घलक सुंदर सुंदर दिखथे मोबाइल। वो टूरी मन के सुंदरता कब पता चलथे जानथस? कब रे? वो टूरी मन के आधार कार्ड ल देखबे त जानबे टूरी कतका सुंदर। वो घरी मोबाइल फोबाइल के जमाना नहीं रहा। नहीं रहा यार। डायरेक्ट लक्ष्मण लकीर नहीं सुन लगा। हाँ। लक्ष्मण तो शेषा अवतार हे भैया। बाप रे। लक्ष्मण के सामने में गऊँहा डोमी कराट मन फेल हे। फेल हे यार। सुपनखा ल देखिस तहान फास, फास, फास करिस। हाँ, हाँ। लक्ष्मण के गुस्से ल देख के सुपनखा डर्रा गे भैया। डर्रा गे भाई। एकर का नहीं जाऊँ दादा, ये फोय फोय करत हे किसे। हाँ। दिमाग खराब करथस, एती आ तो अइसे कि हाँ, सुपनखा तीर में बलाइस। सुपनखा तीर में बलाइस। बलाइस। बोलिस, कस वो सुपनखा, अगर मोर बाई के जरूरत रहतिस, रहतिस। ते मैं जंगल में नहीं किंजरत रहतेंव। सही बात हे जी। मैं बड़े भाई राम के दास हों। दास हों। ओकर 14 साल के सेवा करे बर हों। आहो। मोर से नहीं जम सके, हाँ। मोर बड़े भाई राम कर जा किहिस। जा किहिस। सुपनखा के दिमाग खराब होगे। होगे। एकर सन नी पट पाए, एकर ले छोड़ो, एकर बड़े भाई कर जाथों किहिस। हाँ। लक्ष्मण ला छोड़िस। छोड़िस। अब सुपनखा राम कर गिस। गिस। अउ राम कर जाके इही बोलिस भैया। का बोलिस मोर भाई? मोला तोर बर लगे हे पानी राम। मोला तोर बर लगे हे पानी राम। वही का सुपनखा कहिस भैया। कइसे? तो सम पुरुष न मो सम नारी। नारी। यह संजोग विधि करे विचारी। विचारी। तोर असन पुरुष अउ मोर असन नारी ये दुनिया में नहीं हे किहिस। नहीं हे किहिस यार। ए नंद भैया, आज तोला पूछथों, आजकल के रामायण पार्टी वाला मन का करथे? का करथे? उड़िया गाना, छत्तीसगढ़ी गाना, हिंदी गाना में भजन ला जोड़ जोड़ के गाथे। गाथे। त आजकल के रामायण पार्टी मन चलत हे। चलत हे यार। आजकल सोझे कथा ल कबे कोई नहीं सुने। काबर हे? रामायण पार्टी के लगही त अच्छा संगीत होना चाहिए। होना चाहिए। ज्यादा फेंकना चाहिए। जे ज्यादा फेंकथे तेकर रामायण पार्टी ज्यादा चलथे। कथा च ला कहत रहे, आजकल कोई नहीं सुने, ते राम राम कहत रह। हाँ। जतका झन बैठे नहीं प्रसाद खा के पाछू तन पोंछत रेंग दिही। अरे, के नाचा ठीक नहीं की। आजकल के आदमी मन मनोरंजन चाहत हे। मनोरंजन चाहथे यार। इही करके बात ला तोला भजन के माध्यम से जोड़ के सुनाहूँ नंद भैया। भाई घनश्याम, सिर्फ तैं बहुत अच्छा बात ला बतास यार। अरे तोला तो मैं ददरिया गाना गा के आज मोर टूरा मारपीट खवा दिही कहत रहेंव, मगर सचमुच तोर ददरिया गाना में कतना सुंदर भगवान के भजन छुपे, तेला अभी जानेंव मोर भाई। का बात यार भाई घनश्याम। अरे तोर बात ला सुन के नहीं, आजकल मैं रामायण वाला मन ला कहत कहत बहुत सुने हों यार। कइसे? कि दुनिया में धन दौलत रुपया पैसा कौड़ी सब कुछ बेकार हे कथे। अगर सच में तैं अतना बुद्धिमान हस, अतना चतुर हस, त मोला एक बात बता देतेस, ये का चीज हे यार? ए हे? हाँ, हाँ। ए हे, वायर, वायर। चुप! वायर नहीं पूछत हों। कैमरा वाला मन के मिक्सर में गे हे, तोर थोथना ल देखी। नीचे बोला, नीचे। नीचे में, वो नीचे में कारपेट हे। चुप! अरे जिंदगी में तो कभी सीरियस हो जाय कर, हमेशा मजाक के मूड में रहथस। सीरियस बोलों? हाँ। ए धुर्रा माटी। माँ कसम, गाल ले झापड़ दूहूँ नी खींच के, ए पार के गाल ए पार आ जाही। धुर्रा माटी वाला। अरे उसने नहीं कहा हूँ। हैं? ये का चीज हे जानथस? हैं? ये हमर धरती माता हे, धरती माता। धरती माता हे? हाँ। पाँव परत धरती माता। हाँ। अब मैं बहिर नहीं बैठों, अब तोर में। मैं वहाँ कोसम पेड़ में जाके बैठहूँ। चुप! साले उसने कहा तोला रे। त धरती माता ते मैं कैसे बाहिर बैठहूँ जी? ले बताओ, ले बताओ। अरे पागल, उसने नहीं कहा रे। हैं? मोर बात ला ध्यान से सुन। हाँ। भाई घनश्याम, ये हमर धरती माता हे ना, एक दिन ये धरती माता म जनम ले हन। हाँ। अउ एक दिन ये धरती माता म सबला समा जाना हे। समा जाना हे? त कदे कर भोंगरा हे ते में निंग जाबो। भोंगरा वाला। नहीं समझा तो मत गोठिया कर। हाँ? अरे पागल, मोर के एक मतलब हे, जैसे कि हमन एक धरती में जनम ले हन। हाँ। एक दिन त तोर मृत्यु होही नी, तो चार हाथ के गड्ढा ला कोड़ही, वही धरती में तोला पाट दिही, इला कहेंव कि एक दिन समा जाबो कहिके। अरे पागल, एक दिन ते मर जाबे। मैं मर जाहूँ? अरे, ते मर जाबे। मर जाहूँ। तहन मैं भूत बनहूँ ना का? अरे पागल, तोला एक गाड़ी लकड़ी में लेके ना ऐसे ऊपर में फटक देबो अउ झोल देबो। तहन ते नाचत रहबे, तहन तो टोटल दबाहूँ ना भैया। अबे ते मरबे, तहन मैं नाचत ला छोड़ दूहूँ। ए भैया। काय रे? ए बाजा बजाय तहू मन पटपट ले मर जाही गा। अरे पागल, ये दुनिया में जेन भी प्राणी जनम ले हे ना, ओला एक दिन ये दुनिया ल छोड़ के सब ला जाय लगही मोर भाई। जैसे कि देख, चिरई से लेकर चुरगुन तक, चांटी से लेकर हाथी तक, जेन भी ये दुनिया में आहे, ओला एक दिन ये दुनिया ल छोड़ के सब ला जाय लगही मोर भाई। ए कैमरा वाला गुड्डू मन घलक मर जाही। अरे, ते दुनिया में जनम ले हे त का नहीं मरही, का ओमन अमृत पी के आहे रे? मरहू त बताहू जी, कैमरा मन ला मोला दे दू। चलो का जानत हे कब दिन मरही तेला, तोला बताही। अरे संगीत वाला हो, तू मन ह 19 तारीख के मरहू रे, अभी झन मरहू। मोला एक बात बताबे, ते मन 19 तारीख के मरही, तोला का मतलब हे रे? 18 तक कार्यक्रम हे। हाँ, हाँ, हाँ। एमन मरही नी, हाँ। तहन सब पैसा ल मैं धरहूँ। अउ घर वाला मन पूछही, "कैसे नहीं आते गा, ऐसे कहिले?" नाच के आत रहेन, पिकअप खपला गे कइसे। तहन सब पैसा मोर हो जाही। चुप! साले, तहन पिकअप के गेहे ल छुटहूँ का तो बे? हाँ, ले पिकअप निकाले। ए, 19 तारीख के जागत रहू साले हो। पिकअप खपला कूदहूँ। सही बात हे भैया। मैं मरते हूँ, फिर मरते हूँ भैया। हाँ। मोर भगवान से एक आखिरी इच्छा रहिस हे। अच्छा, मान लो बात के बात, यमराज तोर घर में आतिस, वो कहिस, "बेटा घनश्याम, आज तोर मात्र 5 मिनट शेष हे रे, अगर कुछ मांगना चाहतस तो मांग, तोर आखिरी इच्छा पूरा कर दूं।" तो दे, कुछ कर दे। बने करे भगवान आए हे ते। हाँ। चल छुरा जाबो, एक एक ठा शोले मार के आ। चुप! साले यमराज लगे प्यार लग रे। याद हूँ तहन सूझ जाही, तहन मोला नी लेगे। बाप रे, तोर दिमाग। कहीं यमराज साले उसने पी रे। नी पिए रे। हाँ। मैं भगवान ला कथों, "हे भगवान, ते आए बर आए हस। आए हस। मोर आखिरी इच्छा रहिस हे, हाँ। मैं अइसे मौत नहीं मरों। कैसे मरबे? मैं तड़प के मरना चाहत हूँ।" हाँ, कसम, सब झन कथे, "मोला आसान मौत देतिस," कथे, साल तड़पे मर। मोला हाथी कर खुंदवा देते भगवान। अभी हाथी आथे। कसम। ये साले के मरई के सोच साले हाथी आ कथे, मैं जातो तो हाथी भागी जा रहे। मोला एक बात बता रे, सब झन अगर कोई ला पूछबे नहीं, तो भगवान तोर आखिरी इच्छा कही, का मांगबे कही नहीं, मोला 6-7 सालों जिंदा रखतेस भगवान, दुनिया में रहना चाहत हूँ कहिस। अरे टुरा ल देख, हाथी कर खुंदवावे। अरे हाथी कर खुंदे तड़पे के सिवा कुछ नहीं मिले। अरे कोई फायदा नहीं ना यार। बहुत फायदा है। अबे कोई फायदा नहीं है रे। ए दे। हाँ। हाथी खुंदथे ना ते छत्तीसगढ़ सरकार हा ओकर घर वाला मन ला 5 लाख पैसा देथे। ले तो मोर घर वाला मन ला 5 लाख पैसा मिलही नहीं। अउ ले तो मोला मंदहा हा ठोंक दिही, काय मिलही ले बता। ओ पाय कथों मोला हाथी हा खुंद देतिस कथों। भारी चालू आदमी हस रे। अउ तोला नहीं, हाँ, हाँ। कोलिया हा बने चाब देतिस। ये साले कोलिया चाबे ल कहीं नहीं मिले। हाँ, मोला कोलिया चाबही तान दिसंबर नहीं तो कुकुर चाब देतिस। जाके 14 एक्शन भेजा। हाँ, मोला कुकुर चाबही तान दिसंबर के 26 दिन के कार्यक्रम ला तोर ददा निपटाही। सही बात है भैया, मैं समझ गया हूँ। हाँ। ये दुनिया में पैसा कौड़ी सब बेकार सब बेकार है। धन दौलत सब बेकार है। अब समझ गए यार। एक दिन जाने हो। हाँ। मैं उड़ीसा नाचे ल गे रहेंव। गे रहे। मोर बाबा मर गए। मर गए। भारी रोए होबे रे। मैं नहीं रहूं, बने छोई साले ह के। माँ कसम, मोला एक बात बताओ, अगर ककरो घर के कोई सियान मरही नहीं, अरे रो रो के ओकर बुरा हाल हो जाथे। काबर बने कहा जान, मैं नाइन जग रहा हूँ जी, साले 10 रुपये, 5 रुपये नहीं दे, वो एक झापड़ दे, बस, साले। अब्बा गाई दाई दे उपाय में बने चॉइस के हूँ। हाँ। घर के मन रोवत रहे जी। अच्छा, खटिया ल झूम के रोवत रहे मोर तो। फ्रेंड फोन लगा, "बे, तोर बबा मर गे बे," अइसे किहिस नी। "अरे, मत जलाए रहू रे, मैं तुरंत आत हों रे," अइसे के। घर के मन खटिया पाटी ल धर के सब मई लोगिन मन रोवत रहे। मोरो ते एको कन में आंसू च निकले साले ह। साले। एक ठा ये धर रहे हूँ जम्बू ला। हाँ। उही वाला जम्बू कथे धुन कम। झंडू बाम कथे। पिए कस के। वाला है, लगा वाला। काबर मधवा मन के पीथे त ज्यादा रोथे के। अउ घुलन के रोए, ये, ये। वो जतका रोवत रहा, तेमन भाग गे भैया। बबा एक झन सुते रहा है, सब भाग गे। मैं पूछे, "तुमन कइसे भाग गे वो?" अइसे, "ए, बड़ ढंग के रोत हस का, हमन डर्रा गे।" ओ देखव नी, कोई नी रोवत रहा है। सब झन ई, ई, ई बस कर। मैं उही दिन ले समझ गेंव आनंद भैया। कइसे? ए दुनिया में पैसा कौड़ी सब बेकार हे। सब बेकार हे जी। धन दौलत सब बेकार सब बेकार हे। आदमी एक दिन रोही, दो दिन रोही, चार दिन रोही, पांच दिन रोही, 10 दिन रोही, लेकिन 11वां दिन में तोला भुला जाही। भुला जाही मोर भाई। ये दुनिया बहुत स्वार्थी हे आनंद भैया। स्वार्थी हे यार। खाली हाथ आए हन, खाली हाथ जाए लगही आनंद भैया। जाए लगही मोर भाई। जब तक भगवान के भजन नहीं करबो ना, अच्छा। तब तक ये चोला के मुक्ति नहीं, नहीं। आप समझे बस भाई, भाई एक मिनट सही। आधा मिनट, चल भगवान के गुण लगा लेथन मोर भाई, अउ ये चोला के मुक्ति पा लेथन, चल। अरे आही बुढ़ापा तोर गा भैया। मोर? हाँ भाई, तोर यार। अरे आही बुढ़ापा तोर गा भैया, अउ चोर के लेगी मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, सुते सुते खटिया मा। आही बुढ़ापा तोर गा भैया, आही बुढ़ापा तोर गा भैया, अउ चोर के लेगी मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, सुते सुते खटिया मा। ए भाई घनश्याम। ओए। का लेके तैं आए रे जग मा, का लेके तैं जाबे, का लेके तैं आए रे जग मा, का लेके तैं जाबे। कंचन काया ल बिरथा बना के माटी मा मिल जाबे, कंचन काया ल बिरथा बना के माटी मा मिल जाबे। अरे आही बुढ़ापा तोर गा भैया, आही बुढ़ापा तोर गा भैया, अउ चोर के लेगी मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। ए घनश्याम। ओए। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। कतेक झन ले हमन दूनों बहिन आज हो यार। सही बात हे। एक काम कर, एक आध झन मस्त संगवारी बला ले। संगवारी बलाए लगही। बिल्कुल यार। हाँ, कते वाली बलावं गा? ते जान भाई, तोर पहचान। हमन चार राज्य में नाचथन। सही बात हे। एमपी बॉर्डर, महाराष्ट्र बॉर्डर, छत्तीसगढ़ अउ उड़ीसा में। पहले उड़ीसा बॉर्डर में आए हन त उड़ीसा वाली बलाहूं का गा? अच्छा, जलेबी अक्षर वाला। अरे, जुगाड़ हो गे हमर अब। कतना दे हे? 40, 50। 25, 25। 30 के मैं पीहूँ, 20 के पीहूँ। दारू के नाम मत ले कर, मैं दारू से सख्त नफरत करता हूँ। मैं हाथ छीबे नहीं करों दारू ला, हाथ नहीं लेवंव। हाँ। कोई देथे त पी देथों भले। ये काय नाव लिखा हे? हाँ। महूँ ला चालीसा लग गे दिख। हाँ, तुलसीराम यादव। ए दे बन बिलवा के। वाह। तुंहरे सगा तो हे बे। हाँ, सगा। तुलसीराम यादव, ईशांत यादव, कृष्णा यादव की तरफ से 50 रुपए के पुरस्कार मिले हे। रंगधारा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। पीताम्बर दीवान पीपरहट्ठा के तरफ से 20 रुपए के पुरस्कार मिले हे। दीवान भैया ला रंगधारा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। कहाँ हे बे, पैसा हे बे? 50 के धरबे, 20 मैं धरहूँ बे। हाँ, 70 अउ 80, 90, कोई 20 अउ दुहू तहन एक ठन दिखथे। वाह! नहीं, 30 दुहू गा, 10 रुपया डिस्पोजल अउ भी लगथे। चुप! साले, यूट्यूब में डला जी, साले मंदुआ नाचा हे कही। नहीं देखही का रे, ओकला काट देबे राजे ना। अच्छा, अच्छा, ले बला यार। बलाए लगही। हाँ। चले आबे लोटा वाली वो।